बसमिल्लामान रहीम असलम नाजरीन प्रोग्राम सिंधु के मुकदमों माया हमीद भुट्टो अजु जो सिंधु मुकदमो है वो सिंध की सियासत के हवाले से घड़ो जो अ मुकदमो हों लड़काने के हवाले से हों मेहमान आड़काने कंबर के पी एस तक अठटी को सिंध असैम्बली मैंबर पंजो भेरों सिंध असैम्बिली को थो है ए अगमें सूबाई वजीर सिंधु हुकूमत में रही चुको है सियासत तेस विरसे में ही मिली आ संदो मोहम्मद पन्ह आबासी संदस वालिद हाजी खान मोहम्मद आबासी सियासत के हवा से लाड़काने हवाल से सिंध के हवा से पा पतोड़ीदा रहा संदस डाडो वालिद लाड़काणे जे लोकल बोर्ड جا मेंबर रहिया ऐं संदसि अमर डॉक्टर बैगम अशरफ आबासण उहा क़ौमी असैम्बलीअ जी डिप्टी स्पीकर रही चुकी आहे सियासत जे हवाले सां हिन घराणे खे हमेशह अॻु भरो ॾिठो वियो आहे सिंध में डॉक्टर बेगम अशरफ आबासण शेज़ुल्फा अली भुट्टो जी काबीना हुजे में तमामु घणो एक्टिव रही मोहतरमा बेरज़ी भुट्टो सां सलाड़ियल ख़ानदान ख़ानदान पंहिंजो पाण भुटो ख़ानदान सां गॾु सलाड़े रखियो आहे अबासी क़ौम करोड़ा क़ौम जो सरदार हाजी मुनो अली डॉक्टर सफ़दर अबासी बेर भुटो जो पॉलिटिकल सेक्रेटरी उनजो वॾो भाउ हाजी मुनोरा अबासी कंहिं बि तारीफ़ जो मुहताज कोन्हे हिन सिंध असैम्बली जो मैंबर आहे अॻूणो सूबाई वज़ीर आहे अॼु असांजो महिमान आहे सिंध जे मुक़दम में हाई साहिब लाइ तव्हां वक़्तु कढियो आहे तव्हां असैम्बली जा मैंबर आहियो पंजो भेरो सिंध असैम्बली जा मुंतिब मैंबर थिया आहियो अव्हांजो तक लाड़काणो कंबर ॾुॻो तकु आहे जेको अजीब फेराइटियूं ॾींदे मुख़्तलिफ़ु इलाइक़नि में विरिहाए वंडे रखियो वियो आहे ॾोकिरी जा बि सा रतो दरे जा सा कंबर जा सा लाड़े जा मिलाए करे हिकिड़ो वॾो तकु फेराए कराए अव्हांखे विधो वियो आहे सिस्टम जे तहत उन तक में जेके कम थियनि पिया अॼु उहे कीअं पिया इहो जेको पहिरियों जेको तक हुयो सो असांजो मुंहिंजो पहिरियों तको पी एस लाड़काणो जॾहिं ओल्ड लाड़काणो हुयो ऐं पी एस थर्टी वन उनखां पोइ जेको आहे सो वरी पी एस थर्टी फाइव पोइ हिन वक़्ति पी एस थर्टी एट उहो जॾहिं ॿ हज़ार में इलेक्शन थी हुई उन वक़्त इहो साॻियो हिकिड़ो ज़िलो हुयो पर उनखां पोइ जॾहिं वरी इहे चेंज थिया त उन खां पोइ वरी थी में त मां हाणे सम्झो त ॿिनि ज़िलनि खे रिप्रेज़ेंट कयां थो इन में मुंहिंजो पंज यूनियन काउंसलूं जेके आहिनि लाड़काणे जूं मूं वटि आहिनि उहे आहिनि ऐं उनखां पोइ जेको आहे सो बाक़ी ॿ अढाई यूनियन काउंसलूं मीरो खान मां सजाल मूं आहिनि ऐं ॿ अढ़ाई यूनियन काउंसलूं कंबर ऐं उन मां आहिनि गॾे सॾे मुंहिंजो तब जेको आहे यारहनि यूनियन काउंसलुनि ते मुश्तमिल आहे उन में जेको आहे तरक़ियाती कमु त हमेशह जॾहिं बिनसा जी हुकूमत या भुट साहिब हुकूमत वेंदी आहे त उन खां पोइ इहो पंज़्यूम कंदो आहे त बाबा शायदि ई लाड़काणो पहिरिस थी वियो आहे इनखे लाड़काणे कंहिं त तक ज़रूरत कंहिं कम जी ज़रूरत कोन्हे ऐं इन वक़्तु इनजे करे जेको आहे सो तकनि में जेको मुंहिंजो तक आहे उन में तमामु जेको आहे घटि कमु थियो ऐं उनखां पोइ जेको आहे सो भेनर साहब जे ज़माने में जॾहिं भेनर साहिब एम एन ए हुई उन तक कमो ऐं उन वक़्त कमु थिया पर पोइ जॾहिं भेनर साहब चुराने में वई त पोइ कमु कोई थियो हाणे असां कोशिशि करे रहिया आहियूं त हुन में जेको आहे कमु करायूं असांजी जेका आहे लीडरशिप जेका आहे प्रेसिडेंट साहिबु आहे या उतां अदी फरियाल साहिबु आहे एम एन ए आहे ऐं हुन सां गॾु चीफ मिनिस्टर सिंध आहे उन काफ़ी जेको आहे असांखे हाणे फ़ंड्स में कनि था ऐं हिन वक़्तु मां लाड़काणे जे लाइ अरबे रुपियनि जी स्कीम बि आई मनसूबा बि जुड़नि था सदर पाकिस्तान आस बज़दारी बि इनवाल आहे इनवाल पर उहे रस्ता दग रोड पेचरा उहे नालियूं उहे सहूलियतूं कोन्हनि अवां एम पी आहियो छा मुख़्तलिफ़ माण्हू अहिड़ा काए पिया आहिनि अंदरि सियासत में ख़ुदि उन्हनि ठीकनि में जंहिंमें करप्शन थिए थी इहा त कोन्हे इन में मां सम्झा थो त जेका तव्हांजे तव्हां पैसा कम ऐं मां सम्झा थो त इहो पहिरियों इहो पीपुल्स पार्टी दौरु हुकूमत में मुतमा दौरु हुयो त भई फुली फंडिड स्कीम्स हुयूं हाणे बि फुली फंडिड स्कीम्स आहिनि पर उनमें जेका लाभ मिलणु खपे लाड़काणे माण्हुनि खे या उनखे जेको माण्हुनि खे नज़र अचणु खपे उहो नज़र कोन थो अचे छाहे त ॿ साल थी विया आहिनि असांजे हुकूमत खे कमु शुरू थिए पर अञा बि को कमु पूरो कोन्ह थियो आहे हाणे बि हुनजो मां सम्झा थो त असांजे ए, ए, सदर साहब बि उनजो नोटिस वरितो आहे ऐं उतां जी जेका एम एन ए आदि फरियाल साहिबु आहे उन बि नोटिस वरितो आहे पर साल त उन्हनि खे जेसि ताईं मुंहिंजे ख़्याल में जेसिताईं उन्हनि माण्हुनि खे जिन पंहिंजे कम में सही कमु न कयो आहे या कम में जेको हुनजी ज़िमेदारी हुन कोताई जेसि ताईं उन्हनि खे जीअं पुछाणो न थींदो तेसिताईं मां इहो कमु हुते हूंदो केरु पुछाणो कंदो तव्हां इहो बि आहे मुक़दमो इहो बि आहे त लाड़काणे जे ठीकनि में इन में मुख़्तलिफ़ आला अख़्तियारनि जा माण्हू उन जा इर्द गिर्द सर्किल उहे इनवॉल्व आहिनि उन पैसो वरितो आहे वीह फ़ीद बि पैसो सही नमूने हिन वक़्तु बि तव्हां जेकॾहिं वेंदव सॼे पुराणे कमर शोट लाड़काणो पुराणो जेको लाड़काणो त उन में कमु थियल आहिनि पर जेकॾहिं जेकॾहिं उहा जेका कमनि जी जेका हिकिड़ी रफ़्तार हुई जेको कमनि जी रफ़्तार जंहिं कम सां शुरू थियणा उहे शुरू कोन्ह थिया ऐं इन में मां सम्झा थो त इहो जेको जेका तव्हां रिश्वत जी ॻाल्हि कई आहे इहा मां सम्झा थो हिकिड़ी अॼुकल्ह जे दौर में हिकिड़ी फिनामिना थी वई आहे त उहा कमु कुझु घटि कयो ऐं पंहिंजा पैसा खाओ पैसा वधीक खाओ पर इहा चवण जो, जो मक़सदु इहो जेको तव्हांखे कंहिं ॿुधायो आहे त हुते वीह परसेंट बि कमु कोन थो असांजो कमु काफ़ी थिए थो पर असां त जे जेका इन्हनि ठीकेदारनि जी जेका रिशत हूंदी हुई या ठेकेदार जेका रिश्वत वठंदा हुआ जा ठेकेदार जो कमु कंदा हुआ समाज खां अॻे थोरो थोरो वधीक कंदा हुआ पर हाणे जेको आहे उन ठीकेदार जेके आहिनि उन कम कमु घटि कनि था ऐं उन हिसाब सां त उहे जेको आहे करप्शन में जेका तव्हां ॻाल्हि कई पर इन सां जेका तव्हां ॻाल्हि कयो था इन हिसाब सां मां जेके मुख़्तलिफ़ माण्हू खां ज़मीनूं वठी वियूं ख़ासि करे ॾोकिरी वारे पासे में मुख़्तलिफ़ माण्हू खां ज़मीन वठी वई रुपये वारी ज़मीन जा पैसा उहो सौ रुपियो खाते में ॼाणायो वियो इन क़िस्म जी नवानवे फ़ीसदु जे नालनि ते अंबनि जा इन क़िस्म जा आहिनि

जेके तव्हां कयो था शिकायतूं हुयूं ऐं उन्हनि उन्हनि कहिड़ी रिपोर्ट ठाही आहे कहिड़ी रिपोट ॾींदा पर मां सम्झा थो त इन जो नोटिस ज़रूरु वरितो आहे त कंहिं बि माण्हू थोरी ज़मीन सस्तियूं वठी सरकार खे महांगे अघु में ॾिनी त उहा पंहिंजी जाइ ते जेका चओ था पर सर त ईअं उनखे हर माण्हूअ खे ख़बर कोन पवंदी त दादा जेकॾहिं मां एम पी आहियां त मां लाड़काणे में ॿाहिरां एम पी आहे ॿाहिरां जो एम पी हे तव्हां त ॻाल्हि कयो बाक़ाइदा ॾोकिरीअ जी त इहा ॿुधी ॻाल्हि ज़रूरत पर उनजो हुकूमत नोटिस वरितो आहे ऐं असांजी उमेदु आहे त जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि थींदी त उन हुकूमत उनजो को न को उनजो अज़ारो ज़रूरु कंदी लाड़काणे जे पी एस अठटी जा एम पी ए आयो उन तक में खोड़ा सारा मनसूबा जेके थियणु खपंदा उहे कम नथा कराया वञनि छा अव्हांखे कंहिं इख़्तिलाफ़ात जे करे उहे जेके अवांजे इलाइक़े खे अवांजे तक खे नुक़सानु न वञे पियो नज़र ॻाल्हि ॻाल्हि आहे त उनमें जेके जेके विकिणा हूंदा आहिनि जनरल मनसूबा जेके हूंदा आहिनि माण्हुनि जे जे जीअं जीअं इंडस्ट्रीज़ आहिनि या ॿिया को मसाला आहिनि उहे उनखे जेके आहिनि उनखे मिलनि था ऐं उन उहा जेके उहा गवर्नमेंट सेंक्शन कंदी आहे ऐं ॿिया हूंदा आहिनि एम पी एस जा फंड ऐं मां सम्झा थो त असांखे सिंध गवर्नमेंट में जेके बि हर एम पी खे जेका बि कुझु मिलंदो आहे त ए पी एस अठटीह जे उमेदवार खे बि उहो कुझु मिलंदो आहे पर पर जेकॾहिं जेकॾहिं का काई का, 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 स्पेशल कंहिं हिते ने महिरबानी थिए थी त उहा ॿी ॻाल्हि आहे पोइ थी सघे त उहा स्पेशल महिरबानी मुंहिंजे मथो न थींदी हुजे पर जेके जेके एम पी एस जा फंड आहिनि जेके जेके हर एम पी मिलनि था त हर एम पी जो जेको हिसो आहे हर कंहिं ॻाल्हि में उहो मूंखे ज़रूरु मिले थो पर जे पर जे जेकॾहिं कुझु वधीक मनसूबा मिलनि था जेकॾहिं हर एम पीअ खे पंज किलोमीटर रोड ॾिनो ऐं कंहिं कंहिं एम पीअ ते न राज़ी थी उहो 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 मां नथो चई सघां राजपो आहे नाहे पर उन में जेकॾहिं तव्हां चई सघो था त जेका तव्हांखे उहे छो न मिलिया पर पर मां जेको एम पी जो जेको हिसो आहे उहो मूंखे ज़रूरु मिले थो लाइ तमामु घणियूं ख़िदमतूं आहिनि तव्हांजो अवां वज़ीर बि रहिया आहियो ऐं हिकिड़ी क़ौम जा सरदार बि आहियो अवां सां खोड़ सारियूं ॻाल्हियूं कबियूं अव्हां ते खोड़ सारा मुक़दमा लागू थियनि था पर नंढी ब्रेक वठणी आहे नाज़ अॼु असांजा महिमान आहे सरदार हाजी मुनर अली ख़ान आबासी पाण सिंधी असैम्बली जो चूंडियल मैंबर आहे पंजो भेरो सिंधी असैम्बली मेंबर थियो आहे अॻूणो सूबाई वज़ीर बि आहे अॼु सियासत जे हवाले सां लाड़काणे जे हवाले सां स्पेशली खोड़ सारियूं ॻाल्हियूं कबियूं पर शार्ट ब्रेक खां पोइ